न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज शिवसेना डोगरा फ्रंट पासेआ अज्ज इक प्रोटेस्ट कीते गेदा ऐ ते अपनी कुछ मंगां रक्खी गेदियां। केह् कुछ मंगां तुंदियां? केह् कुछ मंगां तुंदियां? मेरी मंग बड़ी स्पष्ट ऐ जी, मंग निं ऐ, अपील ऐ। एलजी साहब ने चार धाम खोले, चार धाम दे अंदर जेह्ड़ा चंदनवाड़ी आह्ला कंप्लीट होई गेआ, श्रीनगर आह्ला चला करदा, जम्मू आह्ले दी इनाग्रेशन होई गेई, लेकिन एह् बी घट्ट न, 6 लक्ख लोक आना ऐ, और केह् पता 6 लक्ख कोला अग्गें बधी जा। लेकिन एह् जो तत्कालिक लोक औंदे न, जेह्ड़े उस्सै लै जाने दा प्रयास करदे न, उ'नेंगी तंग कीता जंदा ऐ। उं'दे लेई जगह निं ऐ साढ़े कोल, उं'दे लेई प्रबंधन कम्म पेई जंदे न। इसलिए में आखा ना, ज़्यादा कोला ज़्यादा प्रबंधन करने दा प्रयास होऐ। ओह् कम से कम बी 100 काउंटर खोह्ल्ले जान, जेह्दे च डाक्टरें दियां टीमां बक्खरियां बक्खरियां होन, ओह् उस्सै लै तत्कालिक डाक्टरी प्रबंध करन, और बाकी जेह्ड़ा प्रबंध ऐ, इक भक्त गी कोई अद्धा घैंटा नेईं लग्गना चाहिदा, लेकिन ओह् लाइनें च माइन हाल दे बाह्र लाइन लगदी, सिटी चौक तगर चली जंदी। ओह् यात्रा करन आए, लाइनें च खलोने नहीं आए, इसलिए ओह्दा ज़्यादा प्रबंध करो। हमने भी अपने कार्यकर्ताओं के माध्यम से वहाँ हमने कहा, जो प्रबंध खाने पीने का जो व्यवस्था होगी, हम करने का प्रयास करेंगे, लेकिन मिलजुल करके इस यात्रा को हम कामयाब कर जाएं। इसदे कन्नै के जेह्ड़ी गड्डियां बाह्रों आंदियां हां, उ'नें गी बी तंग कीता जा करदा ते उस ओह्दे लेई इक तय होया सरकार दी मीटिंग दे अंदर, वो हमने तय कर लिया है कि लखनपुर के अंदर एक पास लगेगा उसको चिट, उसके बाद कोई ट्रैफिक वाला उसको चेक नहीं करेगा, और अगर करेगा तो उसको भुगतान करना पड़ेगा। इसलिए सुचारू रूप से यात्रा चले। ये यात्रा सरकार की नहीं है, लोगों की भी यात्रा है। आने वाले लोग, भक्तजन हमारे शहर के अंदर आ रहे हैं, मिलजुल करके उनका समाधान करेंगे, मिलजुल करके हमको चलाएंगे। वो माँ भगवती के बावे वाले मंदिर जाएं, वो रघुनाथ जी के मंदिर आएं, वैसा एक प्रबंध करके एक पैम्फलेट हम छाप रहे हैं, जो सब जगह उनको सुचारू रूप से चलाने का प्रयास करें। शिव खोड़ी जाएं, वैष्णो देवी जाएं, उनको अच्छे ढंग से स्थानों पर जाकर के एक व्यवस्था की पालना करने का प्रयास हो और यात्रा कुशल हो और सिक्योरिटी के माध्यम से आगे ही प्रयास चल रहे हैं। एलजी साहब, आपका बड़ा बड़ा धन्यवाद। 70 वर्ष, श्रीमान चीफ सेक्रेटरी महोदय, 70 वर्ष कोई धाम एक ही धाम था। अब आज की डेट में पांच है और टोटल 13 की संभावना है। इसके लिए एलजी साहब और चीफ सेक्रेटरी का धन्यवाद। कन्नै एह्दे कन्नै के हून जम्मू दे लोकें गी काफी उंदी उड़ीक ऐ कि इत्थै काफी कम्म बधी जाना। कम्म दा कोई विशे नहीं है, विशे धार्मिकता दा है। विशे एह् ऐ कि एह् यात्रा मिगी लगदा ऐ 7 लक्ख कोला पार जाग और उसी सुचारू रूप कन्नै अस कि'यां चलाने आं, एह्दा प्रबंध मिली जुलियै, कोई नारे नहीं, एह् तेरा ऐ, एह् मेरा ऐ, एह् सरकार ने करना ऐ, एह् शिवसेना ने करना ऐ, नहीं, एह् जम्मू दे सारे डोगरे ने करना ऐ और कश्मीर दे सारे लोकें करना ऐ, मिली जुलियै सरकार ने करना ऐ और कोई नाराबाजी नहीं ऐ। किन्ने काउंटर होने चाहिदे तुसें लगदा? 100 काउंटर कोला बद्ध चाहिदे न। 6 लक्ख आदमी काटर करने लेई तुस अगर उ'नेंगी मैडिकल चैकअप लेई घुमांदे रौह्गे ओ ते गल्ल नेईं बननी। जित्थै थुआढ़े सैंटर न, ओह्दे कन्नै मैडिकल चैकअप सैंटर बी होऐ, ताकि ज्यादा कोला ज्यादा 5-7 मिंट लग्गै, उ'नेंगी कार्ड मिलै, ओह् अग्गें प्रस्थान करने दा प्रयास करी पान। धन्यवाद। जि'यां तुस दिक्खी सकदे ओ कि इं'दी सिद्धी मंग ऐ कि 100 कोला ज्यादा काउंटर लग्गने चाहिदे, ताकि जो अमरनाथ शरधालु उत्थै आने वाले ने आने वाले दिनां च, ते उ'नेंगी कुसै तरह दी जो है परेशानी ना झेलनी पे। फिलहाल अज्ज दी इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन नारायण दत्त कन्नै मी देओ इजाजत। देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दे खोड़ बिच लेई आए आं। इस टाइम अस म्युनिसिपल कमेटी खोड़ दी वार्ड नंबर 6 च खलोते दे आं, जित्थै लोकें दी पानी दे लेई बड़ी परेशानी आवे। साढ़े कन्नै इद्धर दे पार्षद बने दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् आखना तुं'दा, जि'यां तुसें दस्सेआ कि पानी दी समस्या तुसें आवा दी ऐ, केह् प्रॉब्लम आवा दियां? सर, में चाह्न्नां कि एह् ट्यूबवैल इन्ना पैसा खर्च करियै बनाया ऐ, सानूं बड़ी परेशानी ऐ भाई। साढ़ी छे बाड़ां इत्थै न, तिन्न बाड़ां निक्कियां न, तिन्न बाड़ां कैंप च, 13 बाड़ां न। अस चाह्न्ने आं एह् नलकें दा पानी आ दा, एह् खराब आ दा, ट्यूबवैल मतलब चलने चाहिदा, एह् बंद करी ओड़ेआ ऐ। मतलब इसी इन्ना पैसा खर्च करियै इ'नें 25-30 लक्ख रपेआ खर्च करियै इ'नें कीता ऐ, मगर ना एह् अग्गें चला दे, अग्गें बमारियां चला दियां पानियै नै, बड़ियां स्हूलतां चलदियां न। मतलब जेह्ड़ा पानी अस पिया दे आं, एह् पानी खराब ऐ, पीने आह्ला नेईं ऐ। ट्यूबवैल अस तां गै लोआया हा कि साढ़े लोकें गी केह् आखदे, ओह् बमारियें कोला बचङन, पर स्हेई पानी पीने गी लब्भग। पर मिगी लगदा निं ऐ कि एह् ट्यूबवैल आह्ले जां एह् जेह्ड़े मैह्कमे आह्ले न, एह् मतलब स्टार्ट निं करना चांह्दे जां केह् बजह ऐ इ'नेंगी। एह् में तुं'दे चैनल थामन करना चाह्न्नां कि आप तुस गवर्नर तक पजाओ जां साढ़े डीसी धोड़ी पजाओ जां एह् एसडीएम तक पजाओ, एह् कि चलना चाहिदा, एह् बंद पेदा ऐ। कि एह्दे कन्नै बड़ियां साढ़ी लोकें गी पानी टैम दा निं मिला दा, उद्धरा बत्ती कन्नै बत्ती बिल आवा दा, इन्ना लोक चांह्दे कि ट्यूबवैल लग्गै घर घर, पानी जेह्ड़ा घर घर पुज्जै। में इन्ना गै आखूं। जै हिंद, जै भारत। साढ़े कन्नै दीपक होर बी जुड़े न, जेह्ड़े वार्ड नंबर 6 दे कारपोरेटर न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां इ'नें आखेआ कि पानी दी बड़ी गै ज़्यादा प्रॉब्लम आवा दी ऐ, नेईं पानी ऐ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? दिक्खो जी, एह् ट्यूबवैल दा कम्म काफी देर होई गेआ असें बी दिखदे, कोई अज्ज कोला तकरीबन कोई 15-20 साल पैह्ले कम्म जेह्ड़ा इत्थै स्टार्ट होआ हा और इत्थै बोरिंग कीती गेई ही। और उस बोरिंग दी इक टाइम ओह् आया कि इसी कवर करियै उप्परों इत्थै जेह्ड़ी ब्लैक टापिंग होई ही। फिर असें अप्रोच कीती उप्पर हाई कमान कन्नै जाइयै, और काफी असें जद्दोजहद कीती। फिर डिपार्टमेंट जागेआ और इक टाइम आया कि इस बोरिंग दी दोबारा खोलियै इत्थै जेह्ड़ा एह् इक जेह्ड़ा इं'दा रूम बगैरा इत्थै बनाया गेआ और चार दवारी कराइयै इसी गेट लाया गेआ। लेकिन एह्दा फायदा तां कि इत्थूं जेह्ड़े लोकें दी पानी सप्लाई होई सकै। तुसें पता कि हून इसलै जल जीवन मिशन जेह्ड़ा ओह् पूरे इत्थै चला दा मिशन, पूरे जम्मू कश्मीर च चला दा ऐ। और गौरमेंट दी इक सोच ऐ कि हर घर जेह्ड़ा, हर घर नल और उस नल में जल हर बंदे गी जेह्ड़ा मिलै। और उसी लेइयै इक मुहिम चला दी ऐ। और अस गौरमेंट अग्गें इ'यै डिमांड करने आं कि जल्दी कोला जल्दी, अगर लक्खां रपेऽ लाइयै एड्डा बड्डा इंफ्रास्ट्रक्चर इत्थै त्यार कीते दा ऐ, सिस्टम बनाया गेदा ऐ, उत्थै इ'नें पिच्छें असें म्युनिसिपैलिटी गी अप्रोच कीती कि एह्दे बास्तै इक बड्डे टैंक बनाई जानी ऐ, ओह्दे बास्तै असें जगह घट्ट ऐ। और असें पूरे म्युनिसिपैलिटी दे जिन्ने कारपोरेटर साढ़े कन्नै बैठे, चेयरमैन साहब, वाइस चेयरमैन साहब और पूरी कमेटी साढ़ी बैठी, उत्थै असें डिसीजन लैता कि अगर बस स्टैंड बिच असें इ'नेंगी एह् जगह मुहैया कराई दी ऐ कि होर बी थोह्ड़ी जगह असें इ'नेंगी देगे, ताकि अपना जो बी इ'नें सिस्टम इत्थै अपना बनाना ऐ, ओह् बनाई लैन। ओह् बी अस आए, असें बाकायदा इ'नें लिखियै दित्ता, जगह डबल साहब आए, लेकिन ओह्दे दौरान बी एह् जेह्ड़ा कम्म उत्थूं दा उत्थै गै रेहा, अज्ज तक एह् कोई कम्म एह्दा शुरू नेईं होएआ ऐ। और जेह्ड़े साढ़े खोड़ जां एह्दे कन्नै जेह्ड़ी साढ़ी म्युनिसिपल कमेटी सारी लगदियां बार्डां, एह् सारियां इसलै जेह्ड़ा जैह्र पिया करदियां न। असें पानी पिच्छें लेइयै गे, लैबोरेटरी ऐ साढ़े बनी दी इत्थै पीएचई आह्लें, उत्थै जिसलै असें टैस्ट कराया गेआ, और टैस्ट बिच पाया गेआ कि पूरा पानी जेह्ड़ा पीने लायक नेईं ऐ। और जेह्ड़े बी लोक उसी पिया दे न, काफी संख्या च लोकें दी, 50, 60, 70% लोकें दी पत्थरियां बी होइयां न और काफी बमारियां जेह्ड़ियां ओह्दी बजह कन्नै लोकें गी होआ करदियां न। और साढ़ी गौरमेंट अग्गें डिमांड ऐ कि इस ट्यूबवैल दा कम्म कदूं स्टार्ट करगे, जिसलै अद्धी दुनिया मरी जागी इसी पानी पी पियै। अस इ'यै डिमांड करने आं कि इस ट्यूबवैल दा कम्म जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी कीता जा, ताकि जेह्ड़े लोक साढ़े इत्थै खोड़ दे लोक न, म्युनिसिपैलिटी दे लोक न, उ'नें इक साफ सुथरा पानी लब्भै और जेह्ड़ा उं'दा जीवन जेह्ड़ा ओह् साफ सुथरा होई सकै और एह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ी बमारियें कोला बची सकन। जि'यां कि इं'दा आखना हा कि इसी ट्यूबवैल गी जल्दी कोला जल्दी स्टार्ट कीता जा, ताकि साढ़े लोकें दी पानी साफ सुथरा लब्भग। साढ़े कन्नै कारपोरेटर पवन होर बी बने न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। तुसें केह् लगदा की निं इस ट्यूबवैल दा कम्म स्टार्ट होआ? दिक्खो जी, जां ते कुसै ने आवाज निं उठाई भई एह् ट्यूबवैल बंद पेदा ऐ। अज्ज अस इ'यां बैठे दे हे भई पूरी म्युनिसिपैलिटी दा जेह्ड़ा पानी ऐ, सारा गंदा ऐ। 13 बाड़ां न, 13 बाड़ें बिच्चा कुतै बी तुस कुसै नलके दा बी पानी दिक्खी लैओ, सारा पानी गंदा ऐ। ते साढ़ी गौरमेंट अग्गें इ'यै अपील ऐ भई इसी पैसा जेह्ड़ा लाई ओड़े दा, ओह् बेफायदा ऐ। जेह्ड़ा पैसा कोई होर लाइयै एह् कम्म दी अग्गें बढ़ाया जा, ताकि अग्गें गर्मियां आवा दियां न ते साढ़े बच्चे स्कूल जंदे न, पेट बिच इन्फैक्शन फट, एह् जेह्ड़े 2-4 म्हीने न गर्मियें दे, इ'यां बी मैक्सिमम लोकें दे पेट खराब रौंह्दे न कि पानियै दी बजह कन्नै। ते अस चाह्न्ने आं भई एह्दा कन्नै ट्यूबवैल चालू करियै एह्दा पानी जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी म्युनिसिपैलिटी च सप्लाई कीता जा। ते गौरमेंट अग्गें साढ़ी इ'यै अपील ऐ, अगर कोई एह्दे च साढ़ी तरफा कोई कमी ऐ, कोई प्रोटैस्ट करना ऐ जां कुतै अग्गें कुतै डायरैक्टर साहब कोल जाना ऐ, एलजी कोल जाना, अस जाने गी त्यार आं। अस म्युनिसिपैलिटी दे लोक, असेंगी पुछदे भई तुस ट्यूबवैल दा कम्म क्यों निं शुरू करा दे? ते असें गौरमेंट अग्गें इ'यै तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै एह् मैसेज देना चाह्न्ने आं। बाकी ज्यादा नेईं आखदे। जै हिंद, जै भारत। किन्ना ज्यादा बेनिफिट होई सकदा लोकें दी अगर इस ट्यूबवैल स्टार्ट होई जंदा ना, एह्दा बेनिफिट किन्ना ज्यादा होई सकदा लोकें गी? महाराज, छे बाड़ां न खोड़ बिच, इ'नें ते बहुत गै ज्यादा ऐ। ते जेह्ड़ियां खोड़ कैंप बिच ऐ, पूरे म्युनिसिपैलिटी गी गै फायदा ऐ जी एह्दा। एह् जेह्ड़े हैंड पंप न, किश गरीब लोक न बेचारे, हैंड पंप बी इ'यां रौंह्दे न खराब गै, ते तां गै अस चाह्न्ने आं भई सवेरै शामीं एह्दा पानी आवा करै, ते एह्दा बेनिफिट गै जी। हून तुस केह् चांह्दे ओ? अस चाह्न्ने आं एलजी गौरमेंट अग्गें भई जल्दी कोला जल्दी एह् चालू होना चाहिदा। जि'यां कि इं'दा आखना हा कि वार्ड नंबर 6 बिच जेह्ड़ा म्युनिसिपल कमेटी खोड़ ऐ, ओह्दे बिच इक ट्यूबवैल बनाया गेआ हा काफी समें पैह्लें, अज्ज दे तक उसी स्टार्ट नेईं कीता गेआ। ते लोकें दा आखना ऐ कि उसी जल्दी कोला जल्दी स्टार्ट कीता जा, ताकि लोक इसी ट्यूबवैल दी यूज करियै साफ पानी पी लैन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम इसलै जेह्ड़ी ऐ एग्रीकल्चर विभाग कठुआ दे बिच पुज्जी दी ऐ। तस्वीरें में तुसें दस्सना चाहांग, इत्थों दूर दराज इलाके दे जेह्ड़े किसान, महिला किसान न जेह्ड़ियां, ओह् अज्ज इत्थै पुज्जी दियां न। और तुसें सनाई ओड़चै कि इ'नेंगी वन डे जेह्ड़ा इक दिवसी जेह्ड़ा प्रोग्राम हा, जेह्दे च इ'नेंगी मशरूम दी खेती कन्नै जुड़े दी जेह्ड़ी टैक्नीक्स न, ओह् अज्ज इत्थै इ'नेंगी सखाई गेइयां न। इत्थै अधिकारी साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं कनेहा प्रोग्राम ऐ और किन्ना फायदेमंद ऐ जेह्ड़ा इ'नें महिलाएं आस्तै, इ'नें किसानें आस्तै रौह्ना आने आह्ले दिनें च। जी सर, केह् नांऽ तुं'दा? मेरा नांऽ कैलाश शर्मा, में एमडीए कठुआ। जी, केह् प्रोग्राम हा सर? प्रोग्राम अज्ज एचएडीपी दे अंडर साढ़ा इक मशरूम दा ट्रेनिंग प्रोग्राम हा विद इन डिस्ट्रिक्ट। ते लेडीज जेह्ड़ियां साढ़ियां, कोई मानपुर दियां, कोई जांडी दियां, कोई कूटे दियां, सारियां जेह्ड़ियां बुलाई दियां असें, सारियां गै जेह्ड़ी लेडीज आई दियां हियां, इ'नेंगी असें ट्रेनिंग प्रोग्राम दित्ता कि एह्दा मशरूम दा कम्म करो, एह्दे च कोई ज्यादा मेह्नत निं ऐ, क्योंकि लेडीज ते इ'यां घर ते अपना कम्म करदियां गै करदियां न, ते थोह्ड़ा हारा एह्दे कन्नै अपना मशरूम दा कम्म जोड़ने कन्नै इं'दा, क्योंकि अगर तुस 10 रपेऽ लागे ते एह्दे तुसें 30 रपेऽ बट्टने न। बिल्कुल, बिल्कुल। इस कारण लेडीज अस एह् चाह्न्ने आं कि इ'नें तां असें बुलाए दा। एह् आलरेडी कुछ लेडीज इ'नें कम्म करा दियां न। इक जेह्ड़ी मानपुर दी आई दियां न, ओह् साढ़े शक्ति होर न, एह् आलरेडी कम्म करा दियां न। जेह्ड़ी मानपुर आह्लियां साढ़ियां लेडीज न, इं'दे कन्नै नियर अबाउट 2-2.5 हजार लेडीज इं'दे आलरेडी जुड़ी दियां न। एह् अग्गें गै मशरूम दा कम्म जेह्ड़ा करा दियां न। लेकिन पुच्छां, इ'यां महिलां होर बी जुड़नी चांह्दियां न, होर बी किसान जेह्ड़े न, इ'यां कैश क्रॉप गै आखी सकने अस इसी, है ना? बिल्कुल, बिल्कुल। एह्दे कन्नै होर जुड़नी चांह्दियां न, थुआढ़े विभाग दी केह्-केह् मदद रौंह्दी ऐ? साढ़ा इक ते अस दिन्ने आं शैड 50% सब्सिडी दे उप्पर, पैह्लें बी आलरेडी बनाए, पैह्लें नुहाड़े उप्पर 75,000 रपेआ सब्सिडी ही, हून जेह्ड़ी सब्सिडी ऐ ओह् 1.5 लक्ख ऐ एचएडीपी दे अंडर। होर दूए आए दे न कंट्रोल एसी यूनिट जेह्ड़े आए दे न, कंट्रोल कंडीशन दे बिच मशरूम पूरा साल जेह्ड़ी अराउंड the year एह् लाने आस्तै। लेकिन साढ़ा जेह्ड़ा प्रैफरेंस ऐ, साढ़े सीईओ साहब जां डायरेक्टर साहब जां साढ़े कोशिश ऐ कि सैल्फ हैल्प ग्रुप जेह्ड़ी लेडीज उ'नेंगी ज्यादा कन्नै आत्मनिर्भर जेह्ड़ा बनाना ऐ, ओह् लेडीज गी अग्गें करो। महिलाएं च किन्ना उत्साह अज्ज लब्भेआ इत्थै? काफी ज्यादा लग्गेआ। जेह्ड़ियां लेडीज तुस आओ, आपूं तुस सोचो कि जेह्ड़ी मानपुर दा इत्थै आइयां न बेचारियां, कम्म करा दियां न, अस बी इं'दे कन्नै, मतलब, जेल्लै एह् आखन अस इं'दे कन्नै 24 घैंटे जां 72 घैंटे अस जेल्लै प्रोग्राम अग्गें बी रौह्ने न? बिल्कुल चलदे रौह्ने। और इ'नेंगी कुत्थै बी कोई बी परेशानी आग मशरूम दे मतलब, ओह् अस 24 घैंटे जां 72 घैंटे अस हाजर ऐ। इक गल्ल पुच्छां कि अज्ज ते मानपुर दा बी आए दे न, बड़े सारे दूर दराज इलाके न, बनी, बसोहली, बिलावर, प्हाड़ी तक्कर बड़े दूर प्हाड़ी इलाके न, उत्थै तक्कर कि'यां विभाग पहुंच बनाग? उत्थै साढ़ा आलरेडी पहुंच बनी दी ऐ, साढ़े सैल्फ हैल्प ग्रुप बने दे, साढ़े एईए जेह्ड़े न उत्थै आलरेडी कम्म करा दे न। नियर अबाउट 2000 बैग असें बनी साढ़ा लग्गी चुके दा ऐ, 1000 बैग साढ़ा बिलावर दा ऐ, क्योंकि उत्थै मौसम जेह्ड़ा ठंडा ऐ, इत्थै मौसम जेह्ड़ा गर्म ऐ। इस कारण असें आलरेडी सीईओ साहब दी डायरेक्शन दे उप्पर, जेह्ड़े साढ़े सीईओ साहब टाइम टू टाइम सानूं कोई बी चीज़ दी कमी पेशी होंदी साढ़ी पूरी करियै, असें इस कारण 2000 बैग जेह्ड़ा बनी च इस टाइम चला दा साढ़ा। इक गल्ल पुच्छां कि इस बारी फायदा किन्ना रेहा इस ओह्दे च? इस तैह्त तिन्न ते लाट असें अपने कड्ढे न, प्रोडक्शन हून शुरू होई जानी। जी, जी। प्रोडक्शन करोड़ें च आखा करदे ओ? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। साढ़ा जेह्ड़ा पिछले साल दा एह् पाइयै हून तगर 7.5 करोड़ रपेआ असें जेह्ड़ा पूरे डिस्ट्रिक्ट दे बिच जि'नें मशरूम ग्रो उ'नें कमाया। बिल्कुल, एह् अधिकारी हे इत्थूं दे, इ'नें बी आखेआ कि एह् जेह्ड़ा कैश क्रॉप गै इसी आखी सकने आं अस, जेह्ड़ी मशरूम दी खेती ऐ, किसानें दा रुझान जेह्ड़ा इस बारी जा करदा। तुसें सनाई ओड़चै कि प्रोग्रेसिव किसान न साढ़े अरुण होर, जेह्ड़े खरोड़ दे रौह्ने आह्ले, उ'नें बी अपना इक बड़ा बड्डा फार्म जेह्ड़ा ऐ इंस्टाल कीते दा उत्थै, ओह् बी रोजगार देआ करदे बड़े सारे लोकें गी। और साढ़े कन्नै अज्ज दे प्रोग्राम दी गल्ल करिए ते इक महिला किसान साढ़े कन्नै जुड़ा करदी, इ'नेंगी पुच्छने आं कुत्थूं आए दे न और कनेहा प्रोग्राम ऐ और किन्ना कुछ सिक्खने इ'नें लब्भा करदा। जी, केह् नांऽ थुआढ़ा? हां जी सर, मेरा नांऽ ललिता शर्मा ऐ। में ब्लाक मानपुर तो आई दी आं। ते असीं मतलब कि कोई 1000 प्लस बैग लाए दे हे इस बार, ते साढ़ी प्रोडक्शन बी अच्छी निकली। मतलब कि जि'यां में खुद पर्सनली लाए दे हे, कोई 500 बैग लाए दा हा, जेह्दे चा कोई 1.5 लक्ख रपेआ मतलब कि मिगी इनकम बी होई, और जेह्ड़े में खर्च कीते दा हा ओह् बी पूरा होई गेआ, और प्रॉफिट बी 1 लक्ख तक होई गेआ, 50,000 दे बैग लाए दे हे। और एह्दे च कन्नै कन्नै मतलब कि असीं पैह्लें कंपोस्ट बनाने च दिक्कत आंदी ही, खराब बी होई जंदा हा और इन्ना अच्छा निं बनदा हा। लेकिन हून जदूं दा असीं डिपार्टमैंट कन्नै जुड़े दे न, डिपार्टमैंट असीं मतलब कि रेडीमेड बैग प्रोवाइड करदे न और टाइम टू टाइम सानूं जो कोई बी दिक्कत आंदी ऐ, ओह् साढ़ी हल बी करदे न। फिर असीं मशरूम, बटन मशरूम जि'यां एह्दे बिच कुतै मतलब कि कीड़ा बगैरा आई जंदा जां मक्खी बगैरा उसी लग्गी जंदी, फिर किस टाइम ओह् स्प्रे बगैरा करना। और टीम कोई दस्सन तुहानू? हां जी, जेह्ड़े बी मतलब लोकल जेह्ड़े इं'दे एग्रीकल्चर दे लगदे बंदे, ओह् सारे साढ़े कोल आंदे न और साढ़ी पूरी हैल्प करदे न। और जि'यां असीं बैग बी अपने घर घर प्रोवाइड होई जंदे न, जि'यां कोई दिक्कत निं आंदी लेडीज़ गी कि बाह्र जाना जां बैग लैने चुक्कियै जां ओह् कोई परेशानी ऐ, असीं हर चीज़ अपने घर च मिली जंदी। इस फील्ड कन्नै जुड़ने कन्नै तुहानू किन्ना अपने अंदर आत्मनिर्भर होए ओ तुस और किन्ना विश्वास आया? हां जी सर, इक तां सानूं आत्मनिर्भर कोई बी कम्म ऐ, असीं जेह्दी कोई इनकम अच्छी होऐ तां असीं इक लालच बी I जंदा कि असीं ताइयों करना, ओह्दे चा कोई प्रॉफिट बी होंदा। और इक महिला गी अपने घर दे रसोई दे कम्म दे कन्नै कन्नै एह् इक कमाई दा साधन ऐ। जि'यां अस पूरा दिन अपने घर दी लाइफ च बिजी रैह्ने, सवेरे लेइयै शामीं तक बच्चें गी दिक्खना, अपने डंगरें गी दिक्खना। और एह् मशरूम इक ऐसा कि एह्दा असें सिर्फ इक पानी दी स्प्रे करनी होंदी सवेरे शामीं, और थोह्ड़ी केयर करनी होंदी कि बटन बड्डे होई गे जां ओह्दे तोड़ने दी ते और पैकिंग दा। ते बाकी असें कोई निं, कुतै बाह्र चली गे, अगर कोई फंक्शन बी I जा, ओह् बी अस अटैंड करी सकने कि पिच्छें कुछ चीज खराब होई जंदी जां नेईं। और एह् इक बिल्कुल सिंपल तरीका ऐ कमाई दा, जेह्ड़े साढ़ी महिला गी, मतलब कि इक घर बैठियै रोजगार ऐ। और जि'यां इक अगर सरकारी आफिसर ऐ, तां ओह् बी 6 घैंटे ड्यूटी दिंदा। ते असी ते मतलब कि अपने घर दे कम्म दे कन्नै कन्नै एह् बी इक साढ़ी ड्यूटी ऐ, और असी बी इक मंथली इनकम स्टार्ट होई। इक गल्ल पुच्छां, होर किन्नी महिलाएं जुड़ी दियां थुआढ़े कन्नै? सर, साढ़े कन्नै 2500 महिलाएं जुड़ी दियां न, और पिछली बार असी 1000 बैग लाया, हून असी चाह्न्ने कि मतलब कि एह्दा डबल जां ट्रिपल बैग लाने असी। केह् सनेहा रौह्ग तुं'दी तरफा? सर, मेरा सनेहा एही ऐ कि महिला आस्तै बड़ा अच्छा रोजगार ऐ और कमाई दा इक बड़ा अच्छा साधन ऐ, और अपने परिवार गी इस रोजगार कन्नै असी अग्गें चलाई सकने। बिल्कुल, मानपुर दी आई दी हियां, इ'नें बी सनाया कि नेह् कैंप जेह्ड़े अग्गें बी होने चाहिदे, और अज्ज जेह्ड़ा कैंप लग्गेआ, इ'नें बड़ा कुछ सिक्खने गी मिलेआ, और बड़ी अच्छी इ'नें गल्ल सनाई ऐ कि आपूं ते आत्मनिर्भर एह् बना करदियां, लेकिन समाज आस्तै, होर लोकें आस्तै कुतै ना कुतै जेह्ड़ी इक मिसाल इ'नें कायम कीती ऐ। और तुसें इ'नें सनाई ओड़ेआ कि लगभग 2500 दे करीब जेह्ड़ी महिलां इं'दे कन्नै जुड़ी दियां, ओह् बी आत्मनिर्भर बना करदियां। और तुसें सनाई ओड़चै कि दूर दराज इलाका गै साढ़ा मानपुर जेह्ड़ा ऐ, एह् बसोहली दे बिच पौंदा ऐ, उत्थूं दे आए दे हे। और बड़े सारे किसान जेह्ड़े इत्थै आए दे हे, अज्ज कैंप जेह्ड़ा ऐ, ओह् कुतै ना कुतै इ'नेंगी सिक्खने आस्तै इस कैंप दे बिच लुब्भेआ। इ'नें उम्मीद रक्खी ऐ कि विभाग जेह्ड़ा आने आह्ले दिनें च होर बी नेह् कैंप लाग, ताकि जमीनी स्तर पर जेह्ड़ा ऐ साढ़ा, जि'यां आत्मनिर्भर भारत दी गल्ल कीती जंदी ऐ, ओह् सपना जेह्ड़ा ऐ सरकार दा कुतै ना कुतै पूरा होंदा नजर आग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अस पुज्जे दे आं अरनिया ते तुसी मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ इक जेह्ड़ा लोहे दा पुल जेह्ड़ा ऐ ओह् इद्धर दे किसानां दी तरफों जेह्ड़ा आपे ही बनाया गेदा, क्योंकि इत्थै लंबे समें तों जेह्ड़े लोक और किसान न ओह् डिमांड करै करदे न कि इत्थै जेह्ड़ा इक पुल बनाया जाए कि जेह्ड़े इत्थै दे लोक न उनकी जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी स्हूलत जेह्ड़ी ऐ ओह् मिली पाए, क्योंकि बरसात दे मौसम बिच जेह्ड़ा पानी ऐ इत्थै काफी चढ़ी जंदा ते जेह्ड़े इत्थै दे क्षेत्र दे जेह्ड़े किसान न उनकी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् झेलनी पेई करदियां न। और लगभग कोई 2 तो 3 किलोमीटर दा जेह्ड़ा इलाका, सफर ऐ ओह् तैऽ करियै दूए पासू जेह्ड़े अपने खेतां बिच ऐ उत्थै जाना पैंदा ऐ। ते काफी बार सरकार अग्गें डिमांड करी चुके दे न कि इत्थै जेह्ड़ा इक पुल जेह्ड़ा ओह् बनाया जाए, ताकि जेह्ड़े आस-पास दे क्षेत्र दे किसान और जेह्ड़े स्थानीय लोक न उनकी जेह्ड़ा फायदा जेह्ड़ा मिली सके। तुसी मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ, जेह्ड़े स्थानीय लोक न उनकी किन्नी जेह्ड़ियां मुश्कलां दा सामना जेह्ड़ा ओह् करना पैंदा ऐ कि जिसलै इत्थूं जाना होए ते एह् जेह्ड़ा छोटा जेहा इक लोहे दा पुल ऐ जेह्ड़े इत्थै दे स्थानीय लोकां ने बनाए दा ऐ, ओह्दे उप्परों जेह्ड़ा अपना मोटरसाइकल ते अपना साइकल लेइयै जेह्ड़े किसान लोक न ओह् इद्धरों गुजरदे न। पर मुसीबत उं'दे आस्तै उसलै खड़ी होई जंदी ऐ जिसलै बारिशां दे दिनां इस नाले उप्पर जेह्ड़ा पानी ऐ काफी बधी जंदा ते उस दौरान जेह्ड़ा इत्थै आवाजाही ऐ पूरी तरह तों जेह्ड़ी ऐ बंद होई जंदी ऐ ते जेह्ड़े किसान न ओह् बी बेचारे काफी परेशान होई जंदे न। ते उं'दा एह् बी आखना ऐ कि बरसातां दे दिनां बिच तो इत्थूं निकलना जेह्ड़ा बड़ा मुश्कल होई जंदा, क्योंकि जेह्ड़े किसान लोक न और काफी जेह्ड़े इस क्षेत्र दे लोक न और किसान न और इत्थूं जेह्ड़ा अपना ट्रैक्टर गड्डी जेह्ड़ी ऐ उत्थूं कड्ढियै जेह्ड़ा इस पार जांदे न, क्योंकि एह् जेह्ड़ा अगर इत्थै पुल बनी जंदा ते काफी क्षेत्र दे लोकां गी जेह्ड़ा इत्थै फायदा पुज्जी सकदा। तुसीं साढ़े पिच्छे बी दिक्खी सकदे ओ कि किस तरह जेह्ड़े लोक न, एह् छोटा जेहा जेह्ड़ा इक पुल जेह्ड़ा किसानां ने अपनी तरफों बनाए दा ऐ, एह्दे उप्परों जेह्ड़ी ऐ पूरी आवाजाही जेह्ड़ी ऐ इस पूरे क्षेत्र दी होंदी ऐ। काफी बार जेह्ड़ा सरकार अग्गें अपील करी चुके दे न कि इत्थै जेह्ड़ा इक पुल जेह्ड़ा दित्ता जाए, ताकि जेह्ड़ा एह् क्षेत्र इक दूजे कन्नै एह्दी कनैक्टिविटी होई सके और लोकां गी जेह्ड़ा एह्दा फायदा जेह्ड़ा ओह् पुज्जी सके। पर लोकां दा एह् बी आखना, काफी बार संबंधित विभाग गी इस बारे दस्सेआ बी गेआ, पर इस ओर जेह्ड़ा विभाग ऐ ओह् ध्यान जेह्ड़ा नेईं देआ करदा। इस पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै स्थानीय निवासी न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं कि किन्नी परेशानियां जेह्ड़ियां ऐ बारिश दे दिनां बिच इद्धर दे किसान और क्षेत्र दे लोकां गी ऐ ओह् झेलनी पेई करदी ऐ। जी सर, सब तो पैह्लें थुआढ़ा नांऽ? मेरा नांऽ सोनू पंडित ऐ। एह् जेह्ड़ा पुल आह्ला मसला सर, एह् बड़ी देर दी अस कोशिश करा दे आं और पिछले 4-5 साल दा अस हर बारी ग्राही करियै अपने निजी तौर पर साढ़े इत्थूं दे लोकल जेह्ड़े लोक न जां जेह्ड़े उस पार दे साढ़े ग्रांऽ दे लोक न, ओह् बी सैह्योग करदे न। अस अपने लेवल पर पुल बनाने आं, लेकिन केह् होंदा सर कि जिसलै बरसांत होंदी ऐ ना, तो हर बारी ओह् पुल रुढ़ी जंदा ऐ। तो फिर ओह् असें अपने लेवल पर गै मशीनरी लगाइयै उसी जेह्ड़े बिच असें मटीरियल लगाए दा ओह् बाह्र कढाने पौंदा। फिर ओह् जिसलै बरसांत निकलदी ऐ ते 3-4 म्हीने उ'नें लोकें दा बी साढ़े कन्नै संपर्क टुट्टी जंदा, असें बी बाह्र अपने खेतरें च जाने च बड़ी परेशानी होंदी ऐ। ते ओह्दे बास्तै सानूं कम से कम 8 तो 10 किलोमीटर लंबा जेह्ड़ा फेर पाइयै फिर जाने पौंदा। तो सर बड़ी ज़्यादा परेशानी होंदी ऐ, लेकिन जिन्ने तक बरसांत निं मुकदी इन्ने तक साढ़ा परतियै संपर्क निं बनदा। फिर जिसलै बरसांत खत्म होंदी ऐ 3-4 म्हीने बाद दोबारा फिर अस ग्राही करने आं लोकल लेवल पर, जो उद्धर आह्ले लोकें दा बी सैह्योग होंदा ऐ ते ओह् दोबारा उसी पुल गी बनाने आं। तो किन्नी देर तो जेह्ड़े इस क्षेत्र दे किसान न, ओह् डिमांड करै करदे न कि इत्थै इक सर, एह् डिमांड साढ़ी बड़ी परानी ऐ। इसी सिलसिले च अस एह् जेह्ड़ा अपने PWD दे डिपार्टमेंट दे साढ़े XEN न जां चीफ सर न, उं'दे संज्ञान च बी लांदा, ओह् AWG sir दा बी, और उं'दा बड़ा अच्छा रिस्पांस हा कि उ'नें आखेआ कि सानू हैरानगी ऐ कि इन्नी देर दा जेह्ड़ा बड़ा तुं'दा जैनुअन मसला ऐ, एह् होई जाना चाहिदा हा, क्यों निं होआ? तो में केहा, एह् ते तुसें गै करना, असें थोह्ड़े करी सकना, असें ते रिक्वेस्ट गै करनी ऐ। तो इस सिलसिले च साढ़ा डैपुटेशन कल बी गेदा हा, XEN sir कन्नै मिलेआ, उ'नें आखेआ दा कि विदिन डेज, उ'नें सानू इक हफ्ते दा टाइम दित्ता, इक हफ्ते दे अंदर इस पुल दा DPR बगैरा जेह्ड़ा बनी जाग। ओह्दे बाद अग्गूं दा दिक्खेआ जाग कि जो बी जिस चाल्ली बी संपर्क बनना, तो सानू लगदा कि चलो जल्दी नेईं, पर साल डेढ़ साल दे अंदर अंदर पुल बनी जाग। लेकिन जिन्ने क बनेआ निं, इन्ने तक सानू परेशानी ते ऐ। अगर दिक्खा जाए ते किन्नी आबादी पुल दे इस पासै ऐ ते किन्नी उस पासै ऐ, ते किन्ना ही जरूरी एह् पुल ऐ? सर, लगभग साढ़े अरनिया दी आबादी 20,000 दे करीब ऐ ते 15 तों 16,000 दे करीब आबादी उद्धर बी ऐ। तो 35-40 ज्हार आबादी ऐ, उ'नेंगी सारें गी बेनिफिट होंदा। और सारें कोला बड्डी गल्ल ऐ, इत्थूं दा सर शेरा चक्क कम से कम कोई 1.5 किलोमीटर ऐ। ओह् 1.5 किलोमीटर होने दे बावजूद बी अरनिया च निं संपर्क करदे। ओह् इत्थूं दा 16 तों 18 किलोमीटर RS पुरा, उत्थै जाइयै ओह् शापिंग करदे न जां कुछ बी खरीदारी करदे न। क्यों? उ'नेंगी पता कि अगर 10 किलोमीटर फेर पाइयै अस अरनिया आए, तो क्यों ना अस उसी तरफ गै चली जाचै। ओह् इक संपर्क निं बनदा, तो उस बजह कन्नै बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ। और सर, उ'नेंगी अगर छोटा जेहा बी कम्म पौग, तो उ'नें 10 किलोमीटर दा फेर पौंदा, तो ओह् सोचदे कि अगर असें अरनिया आना, ते ओह् उद्धरै गै चली जंदे। उद्धरों दे लोकें, बड़े सारे लोक न बेचारे, ओह् कोशिश करदे न कि जिसलै उद्धर कोई रिश्तेदारी होंदी ना, ते इद्धर सर कोई आटो गड्डी दा साधन बी निं ऐ, लोकें गी 5 तों 7 किलोमीटर पैदल चलियै जिसलै जाना पौंदा। अज्ज दे समें दे बिच जिसलै 21 सदी च जिया दे आं अस, ते तुस इमेजिन करो कि साढ़े बार्डर पर ऐसा इलाका बी ऐ जित्थूं 5 तों 7 किलोमीटर लोकें गी चलियै जाना पौंदा। एह्दे कोला बड्डी मतलब परेशानी केह् होई सकदी ऐ कि अगर जे साढ़ा संपर्क बनी जा, ते लोकें दा अजकल निजी साधन तुसेंगी पता ऐ ना, पर जिसलै इक नाला पौंदा ना, ते ओह्दे च केह् होंदा कि एह् रोड पर चली सकदे न, जेह्ड़े साढ़े लोकल लेवल पर लोकें दा अपने संपर्क न, रेह्ड़ियां न, गड्डियां जां साइकिल, पुल गै होऐ ते लंघी सकदे, जिसलै बिच्च दरेआ होऐ ते लंघना संभव निं ऐ। तो कोशिश करा दे आं, पर चलो, अच्छा लग्गेआ कि तुसें बी एह् नोटिस आंदा, और अस तुं'दे चैनल दा बड़ा बड़ा धन्यवाद करना कि तुसें लोकें दा जेह्ड़े जैनुअन मसला ऐ, इसी संज्ञान च लेआंदा और तुसें इसी हाईलाइट कीता। अस तुं'दा बी बड़ा धन्यवाद करना कि तुसें अपना कीमती समें कड्ढियै साढ़े लोकें दा आए और साढ़ी गल्ल सुनी। एह् साफ तौर च स्थानीय लोक ही ते इं'दी बड़ी देर तो एह् डिमांड ऐ कि इत्थै जेह्ड़ा इक पुल जेह्ड़ा बनना चाहिदा। एह्दे कन्नै लगभग 30,000 दी जेह्ड़ी आबादी ऐ, उसी जेह्ड़ा इस पुल दा फायदा पुज्जेगा। और सरकार अग्गें लगातार एह् डिमांड करै करदे न कि जल्द तो जल्द इस नाले उप्पर जेह्ड़ा इक पुल बनाया जाए, ताकि जेह्ड़े आसपास दे क्षेत्र दे लोक न, उनकी जेह्ड़ा कुछ फायदा पुज्जी सके। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तो दिनेश सूदन। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और डिस्ट्रिक्ट सांबा दे लोकें ताईं इक काफी अच्छी खबर ऐ कि जि'यां युवाएं दे ताईं इक बड़ी अच्छी खबर निकलियै ऐ सामने आवा करदी ऐ कि जिला प्रशासन सांबा, यानी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन सांबा और कन्नै गै हैंडीक्राफ्ट डिपार्टमेंट सांबा जेह्ड़ा ऐ कि इक प्लेटफार्म देआ करदा युवाएं गी, इक ऑनलाइन जेह्ड़ा कंपीटिशन जेह्ड़ा तुस आखी सकदे ओ कि ओह् करा करदा ऐ, जेह्दी लास्ट तरीक जेह्ड़ी ऐ ओह् 10 तरीक रक्खी गेई ऐ। और एह्दे च केह् ऐ कि तुस अपने डिजाइन जेह्ड़े न, ओह् इक गौरमेंट दी साइट बनाई गेदी ऐ, ओह्दे पर तुस अपलोड करी सकदे। साढ़े कन्नै इसलै बने दे न असिस्टेंट डायरेक्टर मैडम निहारिका जी। इं'दे कन्नै अस गल्ल करने आं और जानने आं कि कुछ पूरी प्रक्रिया न्हाड़े च और मकसद केह् ऐ। मैडम जी, केह् पूरी प्रक्रिया तुसें एह्दे च रक्खी दी ऐ? जि'यां कि तुसें सारें गी पता ऐ कि सांबा गी आखेआ जंदा ऐ शीटें आह्ला शैह्र। ओह् इसलिए क्योंकि एह् इत्थै ब्लाक प्रिंटिंग, जिसी अस इक कामन टर्म दिन्ने आं, ब्लाक प्रिंटिंग सांबा च होंदी ऐ। उस ब्लाक प्रिंटिंग दी स्टार्ट उस तरीके कन्नै होंदी ऐ कि इक ब्लाक होंदा ऐ, लकड़ी दा ब्लाक ऐ, उसदे उप्पर डिजाइन्स बनाए जंदे न। और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन सांबा और in collaboration with Directorate of Handicrafts Handloom Jammu the directions दे उप्पर एह् इक ऑनलाइन कॉन्टेस्ट असें स्टार्ट कीता ऐ, जेह्दे दा मेन साढ़ा एह् मकसद ऐ कि जिन्ने बी साढ़े युवा न, उ'नेंगी इक ते पता चले कि साढ़ी विरासत जेह्ड़ी ऐ, लोकल साढ़ा आर्ट ऐ जेह्ड़ा, ओह् केह् चीज़ ऐ। इस कॉन्टेस्ट दे अप्लाई करने वास्तै तुस जाई सकदे ओ पोर्टल JK MyGov उप्पर, उत्थै जाइयै अप्लाई करी सकदे ओ। एह्दे बिच केह् करना ऐ तुसें? डिजाइन्स न जेह्ड़े, जेह्ड़े साढ़े लोकल फ्लोरा एंड फॉना ऐ जां लोकल हेरिटेज ऐ, कोई बी डिजाइन जो कि इन पर्टिकुलर डिस्ट्रिक्ट सांबा गी परटेन करदा ऐ जां फिर इन साढ़े जम्मू डिवीजन गी कैटर करदा ऐ। जि'यां कि केह् केह् डिजाइन? जैसे हम ले सकते हैं, बसोली करैक्टर्स ले सकते हैं। कोई स्पेशल फूल, जैसे कोई भी तरीके का फूल जो यहाँ हमारे सांबा डिस्ट्रिक्ट में या जम्मू में होता है, या बेल बूटियाँ हमारी, या कोई इंसेक्ट है, या जो ऐसी चीज़, या किसी मंदिर पे या किसी किले पे पड़ी हुई कोई कलाकृति है, कोई एक स्पेशल मोटिव है, कुछ भी, कुछ भी, ताकि हमारे साथ ज़्यादा से ज़्यादा लोग जो हैं, युवा जो हैं, वो इन्वॉल्व हो जाएं इसमें, उनको पता चले कि हमारी एक लॉस्ट हेरिटेज क्या है और उसको प्रिजर्व करने के लिए हम क्या कुछ कर सकते हैं और उसको एक सेलिब्रेट करना है हमने अपनी हेरिटेज को। तो इसके लिए डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन सांबा और हमारे हैंडीक्राफ्ट्स डिपार्टमेंट की तरफ से एक पहल है, जिसमें कि लोग अपने डिज़ाइंस दे सकते हैं। तो ये मैं आपके माध्यम से लोगों को बताना चाहूँगी कि ये 26 मई से कॉन्टेस्ट था, 10 जून तक। तो मैं ये लोगों से अपील करूँगी, यही मैं उनसे अर्ज करूँगी कि आप ज़्यादा से ज़्यादा इसमें पार्टिसिपेट करें। कोई छोटे से छोटा डिज़ाइन, कोई छोटी से छोटी जो भी आप इम्पॉर्टेंट चीज़ समझते हैं जिसका रेलेवेंस है हमारी हेरिटेज के साथ, आप उस कॉन्टेस्ट में पार्ट ले सकते हैं। और हमारे पास हमारे आर्टिजन्स, जो लोकल यहाँ के लोग हैं, उनके पास एक डिक्शनरी ऑफ पैटर्न्स हमारे पास आ जाएगी, हम कह सकते हैं कैटलॉग बन जाएगा कि किस तरीके के जो पैटर्न्स हैं जो लोग सोचते हैं कि हम अपने ब्लॉक प्रिंटिंग में इनकलकेट करें और उसको एक ग्लोबल लेवल तक हम लेके जाएं। तो मैं यही अपील करूँगी कि प्लीज़ इसमें ज़्यादा से ज़्यादा पार्टिसिपेशन हो। बिल्कुल, जेह्ड़े ब्लॉक, यानी जेह्ड़े डिजाइन जेह्ड़े लोक भेजनगे, बच्चे जेह्ड़े सांबा दे ओह् भेजनगे, क्या एह्दे च सिर्फ सांबा दे बच्चे गै पार्टिसिपेट करी सकदे जां अग्गूं पिच्छूं आले दुआले दे करी सकदे? ये ओपन फॉर ऑल है। J&K दा हर resident, irrespective of age bar, कि ओह् केह् प्रोफेशन च ऐ, कोई बी, ओपन टू ऑल, जो बी बंदा कि जेह्ड़ा साढ़ी हेरिटेज दे कन्नै जुड़े दा ऐ और इक उसी सेलिब्रेट करदा ऐ अपनी विरासत गी, या एनी आर्टिस्ट, कोई एज बार नहीं, कोई कुछ नहीं है, एनीबडी can apply.